आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो। नोनी बता। अच्छा दाई वो। ओए। तैं कतका पढ़े लिखे हस? 10वीं। 10वीं तक पढ़े हस? हाँ। चल तो गाय के निबंध ला बता। गाय के निबंध हो, गाय के निबंध 10वीं में रहिथे। ये तो नहीं जाना। वो नहीं जाना? नहीं, नहीं पता। त कोने पढ़े नहीं एको। पढ़े? अभी तो 10वीं पढ़ेगी। इसने बना के। अगर तोर ना बेटा हा दूसर ला बिहा के ले आही दूसर, त कइसे करबे? का करबो त गा? का करबो? अपन घर म रखबो। हाँ। ओला भगाबो थोड़े। बैगन। अरे भाई, जब अतका दिन ले हमर बेटा ल तैं लपेट के रखे हे, त तैं हमर घर म आ। हाँ। काबर जाबे अंते? कइसनो करके भोसड़ी के ला राख के घर म भात साग रंधवाबो, घर के बुता ल करी। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ। हो ना, हम अपन एती एती टेलंगटैया करबो, सियान मनखे अंधरी कानी ह। हाँ। त ओकर संग खाना बनाबो। त भगा के ले आही त कइसे करबे त फिर वो? ओकर कइसे करबो, हमर घर म रही अउ का करबो? ओकर घर के मन गारी नहीं दिही? नहीं गारी देवय। काबर गारी देबो? खा, पी, रा, मुड़, कान, कोर, गांठ, चिकनी बुक बुक लगा, मस्त रह। क्या बोले थे? मतलब भगलहिन डौकी मन अच्छा रहिथे? भगलहिन डौकी ओ भाग के आथे न, वो अच्छा हे। अच्छा। अच्छा हे। हाँ, बिहाई डौकी नहीं काम देवय, जात सगा ह, आन सगा काम दिही। चल, चोदी निंदई कोड़ई ले, बुनरी धर के चेचकारा। हाँ। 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 ठीक बताए हे, अइसने होना चाहिए, भाग के डौकी। हाँ, हाँ। भगलहिन डौकी लो, अइसने करना चाहिए। अइसने करा। हाँ। वो तब याद आथे। हाँ, हाँ। वो खाए भर ला, सूते भर ला थोड़े आए। वो काम करे आए। मैं तो अउ अति पद हूँ। हाँ, लुगरा कांच, साया कांच, ब्लाउज मोर धो, अउ सुखो कांच धो, अउ का कथे, खाना दे, निकाल, जल्दी खाना निकाल मोर बर, मैं जौहर, हाँ। जल्दी खाना मांगथा मैं। हाँ, लोटा में पानी आगू निकाल, अउ खाना दे, अइसे कहथा मैं, हाँ। हाँ, एती तेती करही त लड़ लुड़ा के फेर न तिड़ी बिड़ी करके भगवा देंगे। त वो असंभव। वो हा भाग के आही त चीज बस तो लावय नहीं। कुछ नहीं, वइसने आहे। तब मांगबे कि नहीं चीज बस ओकर? हाँ, का जात ल ओकर मांगे, ओकर रंग रूप ल देख लिहो, फेर मांगे। ओकर लंग खाना या पैसा, ओ मोर पैसा दिही, ओ आज आहे तेन हुदरी हे, मोर पैसा दे। त ओमन नहीं देवे का पैसा वैसा? नहीं दे। दहेज वहेज नहीं मिले ओकर से? वो कुछ नहीं। त इसने भाग के आ जाथे? उसने भाग के आथे। अपन नाक कान ला बेच देथे का ओमन पूरा? बेच देथे। का लगही नकटी कुठी में नवा चिन्ही हे तेन ह। सुघर बिहाव कर काली, तेमन बिहाव करके नहीं आवे ना दाई। नहीं आवे। त उनकर बारे में का बोलना चाहत हस, भाग के आथे तेकर बारे से? ओकर बारे से का बोलिहँ, त भाग के आए ह, चुड़हर के आए ह, तेन ह खाना बनाव, घर म रा, अउ बूता काम चलही, निंदाई कोड़ाई चलही, त निंदाई कोड़ाई जा, लेंझा फोरे जा, धान लगा जा, सब बूता करही। हाँ, त तो भाहा, नहीं मैं तो आनते के तनते इंड के बिंड कर दे। हाँ, मैं जौहर बदमाश। Oh my God! अब हाथ में दचेर के खाहा कही, कैसे दचेरेल पाए हमला? हाँ। नहीं दचेरेल पाए। हाँ। हाँ, हम दचेरबो तेन ओकर सही हे, हमला दचेरही तेन हम घर बाले हन। हाँ। हाँ, हाँ। सुता था। त संगवारी हो, सुने हो, ये भगनहीन डौकी मन के जो भाग के आथे दूसर घर ले, त सुने हो, अच्छा समझ लव, भाग के आथे तेमन बिहाव करे हो, नहीं त फेर ना, फेर दाई तुमन डंडा लेके पीटही, हाँ ना दाई? हाँ, मोर चलही न डंडा, देह सुतरे सुतल। बिहाव करिहा सुघर से, नहीं त फेर तुहर सोच ले रहिहा भाई। हमर दाई ह फेर हवा ए दे। हाँ, जौन बदमाश है।